ईस हिकदस सुखदेवस। पद्दा नू रऊ ओन्टे किसानस और ईद हिके तंग्है आली बिमल। हरियो, एन्देर मंजा जी, एन्देर मंजा, एकासे ख़ेख़ेल नू खतरकय केरकय, बाप रे, एन्देर मंजा, ख़ेख़ेल ती उठाबआ हूँ पोल्ला लगदन, बई, हाय रे, एन्देर मंजा केरा, नीकउम हूँ बरा, हाय रे, बरा ना, एंग्है आलासिन एन्देर मंजा केरा। हट्ठा कट्ठा इथरऊस सुखदेवस एकासे डंडन धरअर की एकना वालस मंजस केरस। ई सवाल सुखदेव ही आली बिमल ही मने नू रहचा। ख़ने आद डॉक्टरसिन मिनी। डॉक्टर साहेब, एंगन तेंगा कि एंग्है आलासिन एन्देर मंजकी रई। आगे गा बढ़िया रहचस, अक्कु लुल्हा लेखे मंजस केरस। अरे दई, इसिन गा लको लावचकी रई। डॉक्टर साहेब, लकवा हिके पहें ख़ेक्खा नू गड़बड़ रई, आद गा समझ नू बरई। पहें भितरी शरीर नू एन्दरा मंजकी रई, एंगन समझआ चिआ ना। ठीक रई दई, तो मेनय, एन निंगन समझादन, इदन दौ लेकन मेनय, ईद हिके आलर गही जिया, आलर गही मेद नू बंचका मोटर पंप, एकदा लगातार चलरतेम रई। मोटर पंप गही एन्देर नलख हिके, इन्दारा ती अम्म ओथरअर की ख़ल्ल गूटी अंड़सतअना। अरा जिया गही नलख हिके आलर गही उर्मी मेद नू ख़ेंसन अंड़सतअना। जिया ती उरखी ख़ेंसो नस दिमाग गूटी ख़ेंस अरा ऑक्सीजन नन अंड़सतई और दिमाग नन ऑक्सीजन ख़क्खरका ख़ोख़ा नीला नस पुनः जिया गूटी ख़ेंसन उन्दरई। ई लेखा उर्मी मेद नू ख़ेंस गही नस आबोत फैलारकी रई। का इदही मतलब नम्है जिया दिल मोटर पंप लेखे नम्है शरीर नू ख़ेंस नन अंड़सतई? हाँ दई, ई ख़ेंस गही नली नन एन निंगन बढ़िया संगे समझादन। ख़ेंस गही नली नन मइय्याँ ती खंडोत होले, भितरी ती एकासे एथरओ, बढ़िया से एरके पाइप सन्नी कोहाँ मना लगी। ख़ेंस गही प्रेशर बढ़रई होले पाइप फुलरई और कम मनी होले सुकड़ारई। ई ख़ेंस गही प्रेशर नन ब्लड प्रेशर इदा तो बीपी बअनर। और ई ख़ेंस गही प्रेशर नन नपआ गे ई मशीन गही रअना चाड़ रई। और अगर प्रेशर बढ़रकी रई होले इदिन बीपी गही बीमारी बअनर। डॉक्टर साहेब, बीपी बढ़रई ख़ने एन्देर परेशानी मनी, इदही लकवा ती एन्देर संबंध रई? दई, बीपी बढ़रका ती लकवा मनी। एरय, ईद हिके दिमाग गही भितरी ता ख़ेंस गही पाइप। ईद ख़ेंस गही प्रेशर ती पूख़रआ लगी। एरय, ईद ख़ोट्रा केरा। अब एरय, ई हरियर पाइप अम्म गही प्रेशर ती ख़ोट्रा केरा। अन्नेम ख़ेंस गही प्रेशर ती ख़ेंस ही पाइप ख़ोट्रा केरा। दूसरा कत्था मेनय, दिमाग गही भितरी ता पाइपन तिरछा खंडोत की एरोत होले भितरी पीला नेता जमरका एथरओ। ई नेता धीरे धीरे बढ़रते काली और ख़ेंस गे अड्डा कम मनते काली। अक्कु गा ख़ेंस गही पाइप पूरा बंद मंजा केरा। इदी गही चलते दिमाग गही हिस्सा हूँ खराब मंजा केरा। डॉक्टर साहेब, एन मल बुझुरकन, एंगन तनिक बढ़िया से तेंगा नीन। ठीक रई दई, एरय ओन्टे उदाहरण तेंगदन। ईद ओन्टे ख़ल्ल ता नहर हिके। अम्म बाहना नहर नू कूटी ता ख़ज्ज धीरे धीरे खतरई, ख़ने धीरे धीरे नहर नू अम्म बाहना डहरे उटरआ हेलरई। अम्मू आगे बाहई और कम मनी, एन्नेम मनते मनते नहर पूरा उटरई काली। अन्नेम नम्है ख़ेंस गही पाइप हूँ बंद मनी काली। अच्छा, एंग्है आसिन दिमाग ही बीमारी मंजा और अदी ख़ोख़ा लकवा लौचा। हाँ, एकदम सही बाचकिन। लकवा ओन्टे दिमाग गही बीमारी हिके। दिमाग गही भितरी ता नस गही पलकरना या उटरना ती लकवा मनी। डॉक्टर साहेब, लकवा अम्बन मनन नेकअन आदि गे एन्देर नन्ना मनो? हाँ, इदगे तीन गोटा कत्थन निंगन तेंगा लगदन। पहला, लकवा मन्ना गही खतरा ती बछरआ गे हर महीना बीपी जाँच नन्तअना मनो। और अगर बीपी बढ़रकी रई, होले रोज दवा मोख़ना मनो। दूसरा, लकवा गही खतरा ती बछरआ गे हर महीना शुगर गही जाँच नन्तअना मनो और शुगर रई होले रोज शुगर दवा मोख़ना मनो। तीसरा, और अगर आगे ती लकवा रई और फिर से लकवा अम्बन लवआ, इदगे लकवा गही गोली नियम ती मोख़ना मनो। और हाँ, इदिन गा अख़आ लगदिन का इन्नेला बीपी लकवा गही बीमारी बढ़रआ लगी। ई बीमारी गही खतरा ती बछरआ गे पाँच गोटा कत्थन नमा अख़ना चाड़ रई। पहला, रोज दिन कम से कम आधा घंटा जोर जोर ती पैदल एकना रई। दूसरा, बग्गे बेक मल मोख़ना चाहिए, मइय्याँ ती बेक मल सजना रई। तीसरा, रोज ओन्टे ख़ंजपा मोख़ना रई। चौथा, हरियर अमख़ी रोज मोख़ना रई। पाँचवाँ, तमकू लेखे नसा नन मल मोख़ना रई। और अरखिन गा एकदम मल ओन्ना रई। डॉक्टर साहेब, बहुत बढ़िया समझाचकय, एन कटिक समझारकन। अब नीन एकासे तिंगकय, अन्नेम एन एंग्है आलासिन तेंगोन।